न्यू धुन ऑफिशियल। म्यूजिक बाय मनोज कुमार। सुन विश्वकर में बाबा हो जल्दी दुआरा पर आया हो ड्राइवर हमारो बनाबो किस्मत जल्दी चमकाबो सुन विश्वकर में बाबा हो जल्दी दुआरा पर आया हो ड्राइवर हमारो बनाबो किस्मत जल्दी चमकाबो आटा चौकी वाला मशीन दाना रहेला 2 कट्ठा जमीन दाना ट्रैक्टर एगो कीन दाना हो रहेला 2 कट्ठा जमीन दाना ट्रैक्टर एगो कीन दाना हो। प्रेजेंट बाय न्यू धुन ऑफिशियल। रिकॉर्डिंग बाय SR स्टूडियो लुधियाना। तोरे दुआ से चले बस ट्रेन सुन पानी में ना ऊपर उड़े प्लेन सुन तोरे कृपा से चले बस ट्रेन सुन पानी में ना ऊपर उड़े प्लेन सुन गाड़ी नंबर हमर 903 दाना रहेला 2 कट्ठा जमीन दाना ट्रैक्टर एगो कीन दाना हो रहेला 2 कट्ठा जमीन दाना ट्रैक्टर एगो कीन दाना हो। प्रेजेंट बाय न्यू धुन ऑफिशियल। म्यूजिक बाय मनोज कुमार। बड़ नीक लागे तोहर गज के सवारी साले साले लिखहि गाना सोना कुमारी बड़ नीक लागे तोहर गज के सवारी कहै छराम बाबू मनोज शिकारी रहमान जी के गावे वाला मशीन दाना रहेला 2 कट्ठा जमीन दाना ट्रैक्टर एगो कीन दाना हो रहेला 2 कट्ठा जमीन दाना ट्रैक्टर एगो कीन दाना हो। सुन विश्वकर में बाबा हो जल्दी दुआरा पर आया हो ड्राइवर हमारो बनाबो किस्मत जल्दी चमकाबो सुन विश्वकर में बाबा हो जल्दी दुआरा पर आया हो ड्राइवर हमारो बनाबो किस्मत जल्दी चमकाबो आटा चौकी वाला मशीन दाना रहेला 2 कट्ठा जमीन दाना ट्रैक्टर एगो कीन दाना हो